नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत हे हमर आज के नया व्लॉग वीडियो में। संगवारी हो, आज हमन जात हन शादी में। और काकर शादी में जात हन संगवारी हो, हमन ना पिछले बारी अभी बीच में सगाई में गे रहे हन मोर दीदी यहाँ, और छट्ठी भी रहिस, साथ में सगाई के कार्यक्रम भी रहिस हे, तो वहाँ सगाई में गे रहे हन। और आज शादी में जात हन, आज टिकावन हरे संगवारी हो, तो हमन जात हन। और साथ में हमर एसके गजपाल भैया हे। मैं जात हूँ। हे काय? कुछ नहीं। ए काय? कुछ नहीं सर, जानकी में आ रही। और ये तरफ पम्मी भी है और मिस्टर जी और दुर्गा बुर्गा। हाँ। हमहू हावो। चलो। तो चलो संगवारी हो, चलथन। संगवारी हो, अभी हमन हवन पेट्रोल पंप में। मोर में पेट्रोल हावे हे गाड़ी में। हाँ, और शिवम भैया हा पेट्रोल डलवावत हे। अउ का का लेना और है? 200 के किक बतात हे। अउ का का लेना है वो? का चीज? हाँ, गगरा गुंडी बाल्टी जो भी गगरा है। गुंडी लेना है। बाल्टी रहा चाहे गुंडी रहा। कुछ भी रहा है, अभी जाना है। बीच रास्ता में पड़ही तुमड़ीबोड़, मतलब हमन ला लेना रहिस राजनांदगांव से, लेकिन रास्ता में ही पड़ही करके हमन तुमड़ीबोड़ से लेबो जाके। अब ये दुर्गा बुर्गा हा। ठीक, कुछ नहीं कहा सो। नानचुन रहा है ना संगवारी, तो व्लॉग में एकदम मस्त चाय चाय गोठिया है। और जैसे जैसे बड़े हो जाते, ओकर बाद में ना पक्का नहीं फूटे। संगवारी हो, हमन एदे पहुंच गए तुमड़ीबोड़, और यहाँ से अपन मन ला लेना है कुछ सामान टिकावन टिके बर। ले तो अंदर डहान चलो। हेलो गाइस, चलो गाइस। हाँ हाँ हाँ, ये मन तो हरे गगरा देखे देखाही ना, कतिक कतिक वाले लेना है तुला। करके संगवारी हो कहत जान कर ड्रेस मन हा। ये सुना, जूता तो ले हस नवा ले, लेकिन एकदम सस्ता है नहीं। ये मात्र बताओ संगवारी हो, मात्र और मात्र 400 रुपये खरे। दुकान है तेकर से। कैसे जी? यहाँ पूरा डील चलथे ना, तेकर से कम रेट में। हाँ, मोर हम लोग 750 करे, मोर 750, 800 रुपये कुछ हरे। और ये दुकान में चल रही नहीं। हाँ। 600-700 से कम। 700 में जाबे नहीं, हाँ, 600-700 रुपये आराम से ले। चलो, और आँख में कुछ चलेगा, एकदम दर्द कर रही है। चलेगा, चल चलेगी। चल चले, अब अब्बड़ टाइम हो गया हमारे। चल चलेगी, कथे चल। ऐसने तैसने करके कहाँ जान हो गए भाई। चलो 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 चलो, हमन पहुंच गए ने दे। सोन कलिहारी परिवार आपका हार्दिक स्वागत करता है। आप लोगों का स्वागत है गाइस। ए, क्या हो गया? हैं? कैसे नोनी? ते देखो दिन अब जय जोहार नहीं कहा, पहले नानचुन रहा था एकदम जय जोहार कहा। चल बोल तो जल्दी जोर से। जय जोहार संगवारी हो। कैमरा डहान देख के गोठियाथे त। जय जोहार संगवारी हो। जोर से। जय जोहार संगवारी हो। आवाज दबे है, जोर से, जय जोहार संगवारी हो, ऐसे। जय जोहार संगवारी हो। अभी भी खुल के आवाज नहीं आत है। संगवारी हो, हमन आए के बाद में थोड़ा आराम करे, नाश्ता पानी करे हन, ओकर बाद में गांव घूमे बर आ गए हन गजपाल के साथ में। तो हमन ला एक गजब की चीज देखे बर मिलत हे संगवारी हो, यहाँ का चीज बताऊं? क्रिकेट मैदान। हमर तरफ ना छक्का मारथे ना तो छक्का देथन, लेकिन यहाँ ऐसे संगवारी हो, छक्का मारो ना तो आउट सीधा। मैदान ला देखो, ये दे, एकदम छोटू से। ये ला मैं ह ना संगवारी हो, मोबाइल वगैरह में देखे हो ज्यादा, तो आज लाइव देखे के मौका मिलही मैच। शायद ही मन करे बैटिंग करत होही। केदे पारे बैटिंग करथे? ए तरफ ले बैटिंग करत होही, ये तरफ से। मोला समझ में नहीं आया संगवारी, बैटिंग के तरफ से होथे। नहीं, ये तरफ कचरा, ये तरफ साफ है, शायद ये तरफ से बैटिंग करथे ये दे। यस, ये तरफ से बैटिंग ऐसे। और यहाँ से मैदान देखो, एकदम छोटू से। चौवा चौवा मारहू ना तभे चौवा मिलही, और छक्का मारे सीधा आउट, ऐसे सिस्टम है। ये है जामसरार गांव हरे संगवारी हो, जस्ट कोहका के पास में हवे, ज्यादा दूर नहीं है। और वो तरफ बरतिया मन ला ओदे परघाए के तैयारी चलत है, शायद बरतिया मन मोखली गांव से आए हैं। ओदे संगवारी हो परघाए बर घलो आगे बरतिया मन ला। भजन बजा ल का नहीं आता? हाँ? जाना था। भजन बजा ल का नहीं यार? देख ना, वीडियो बनाथन, बजात नहीं हे कोई ह। दिही ना तहूँ ल दिही। छेंके ल त लग जा पहली। धर ले जा, हाँ। ये दे, द्वारी में आ गए संगवारी हो। अउ ये डोर छेके हे, पारंपरिक हरे, हमर छत्तीसगढ़ी परंपरा में अइसे हावे हे कि जब दूल्हा राजा ल परघा के लाथे ना, त डोर छेकथे, अउ डोर छेकथे तब ढेड़हा मन ह अउ दूल्हा राजा मन पैसा देथे। के पैसा देथे दादी? 500। सही में दिही 500? जाते पुरथे दादी खाए नहीं। अउ आठ देबे नहीं हे त 200-300 रुपया मिलही चे। हाँ, ये ह बहुत बहुत समय साथ में दादी, पुराना जमाना ले। हाँ, तुमन कौन गाँव के हरो? कौन गाँव के हरो? तुमन कौन गाँव के हरो? हाँ, गिर गाँव के। ओके। हाले को सकते, मोला जानत होबे? हैं? अरे, मोला जानथे, सगा हरे त। अरे प्रतीक भाई, क्या बात है? 500 दे, तिहानी धरा तू। अच्छा, 50 रुपये देथे, 500 रही। हाँ? एक जीरो बढ़ाए लगही कथे का? के रुपये देथे दाई? हाँ? के रुपये देथे? 50 रुपये का हो? हाँ। ओ, 50 रुपये, 100 रुपये हरे। आओ नहीं हे का, तो आखिरी हरे का। अरे जयराम भाई, जयराम जी। मोला पहचानत हो, मैं आप ला नहीं चिन्हत हों। हाँ, ठीक, ठीक भाई, हाँ। 100-150 मानिस गा। हाँ, चल ले, हो गयो, हाँ। हाँ, व्लॉग बना दो ना। हो गयो ना, 150 में निपटाना। 150 में भारी कम। ठीक है। हो गए, चल जान दे। चलो संगवारी। बरतिया परघा के लाडे संगवारी हो। अभी फिलहाल तो हमन खाना खाए बर जात हन, काबर अब्बड़ जान के, ए दे आ गेस गा। अब्बड़ भूख लगत हे ना, त हमन खाना खाए बर जात हन गा। अरे यार, कदे धान बैठे? वही तो कहा, कदे धान बैठे थे। ये धान तो बैठा था, वो छत में बैठा चला। हाँ। सीधा खड़ी चढ़ाई चढ़त हूँ, मतलब तरीका से चढ़ाई हे। अउ आइट साइड में कोनो एकर सुरक्षा बर नहीं हे। ये देखा, नीचे बैठना हे। जूता मन ला बने जगह रखबो संगवारी। हाँ। ये दे, नीचे बैठना हे खाना खाए बर। हाँ, दा, वो तो निकालबो। हाँ? जूता निकालबो ना, चलो तो। साहेब जय। तो संगवारी हो ए दे, आज के खाना में अपन मन ला मिले हे मस्त का लड्डू हरे, करी लड्डू। ए करी लड्डू हरे संगवारी हो, साथ में मिले हे अपन मन ला पापड़ अउ बड़ा। ना जी, अब पूड़ी के बदला में ना ये पापड़ मिलथे संगवारी हो। अब ऐसे कुछ व्यवस्था हे खाना में। अउ ए डहान दसरू राम साहू मोर संग में हावे हे। अभी हमन सेल्फी घलो लेबो एक ठन। वहाँ तेरे खाए चालू हो गया। वाह, भैया, देख रहे भैया, देख रहे भैया। हमला खीर नहीं दिस यार। हाँ? खीर नहीं दिस। तोला नहीं, तोला नहीं देनी, मोला मोल कहाँ देते ला बता। हमर डहान रेंगे नहीं हे जी अभी। हमर डहान नहीं रेंगे हे अभी। रेंगही तब दिही। हमरो मन ला लेना यार, एक आठन डारबे भी, तब तो हम मन देखबो। ते नहीं देखा हे, ते नहीं देखा रे, लेकिन मैं तोरे पहली बना हूँ। वाह, हम तो देखते थन तोला, भले खा देती है। नहीं, नहीं। ते खात रहे से पहला नहीं वाला खाते बने हमर वीडियो में। देखते ना डालता। देखबे ना, देखबे ना, पक्का डाले हुए हैं। सामने वाले कंप्लेन करत हे संगवारी, तुमन अपने अपने बना के डालथो, मोला नहीं डालोगा आप। ये खाना पीना। मस्त सब्जी, एक नंबर कांदा सब्जी मोर फेवरेट। हाँ, तऊ खा ले पापा। दो पीस मिलिस महू ला। दो पीस मिलिस ना, मस्त रहिस ना लेकिन। हाँ। ते खा ले खाना अरे ना। वो खोजे हो। हाँ। नहीं मिलिस। ए दई। ते खा ले ना भात। त संगवारी हो, सब झन खाना खा के आ चुके हे। मम्मी पापा सब झन खाना खा के आ गे हे। आई सॉरी, पापा अउ मिस्टर जी ह खाना खा के आ गे हे अउ मैं अउ मम्मी बचे हन खाना खाए बर। तो चाची मन भी बचे हे ना संगवारी हो, तो चाची मन साथ मोला जाना हे खाना खाए बर। अउ ए दुर्गा भी बचे हे ना, दुर्गा। अउ बाकी संगवारी हो, खा लो खाना। आय, आय, लवी। खाना खा लेस वो? खा लेस? अउ डर्राथे ना वो, ना वो, ना मौसी। तो चलो संगवारी हो, अंदर के माहौल का है आप मन ला दिखाथन। देखो मोर बुआ मन भी आए हवे, आए बड़े पापा भी आए हे। कैसे करत हस? कुछ नहीं। फोटो खींचत का है तू? फोटो खींचत का है? काय? का करत हस ते हैं एक बैठ के? एक जन बैठ के बाजा बजा। बाजा बजात हस, खाना खाए नहीं बैठे हस? बैठे। देखो संगवारी हो, मतलब पत्तल वगैरह मिल के खाना खाए बर बैठे हे, नितिन मम्मी भी बैठे हे दे, अउ बुआ हमर मस्त मस्त बैठे हे संगवारी हो खाना खाए बर। खाना खाबो, ओकर बाद थोड़ा देर में रिसेप्शन भी चालू हो जाई, फिर ओकर बाद हम रिसेप्शन देखबो। का सब्जी खाएस? आलू, भाटा, हाँ। दाल, हाँ। कुमड़ा, हाँ। अउ कांदा। कांदा। हाँ। अउ एक चीज दिखाओ। काला धरे का? लड्डू। कली लड्डू धरे होही। कली लड्डू। एक ठन रोटी। कली लड्डू धरे। हाँ, एक ठन दे। हट तो। ए नोनी, हट तो। अभी टिकावन बैठा तो लगिन लगा था संगवारी। लगिन लगे के बाद में फिर टिकान बैठी, ओकर बाद में फिर हम टिकान टिकबो, तहन ओकर बाद में, ए, जाबो तहन जाबो। चलो, बाजा वाला लेकिन बजा ले यार, बाजा, बाजा। अरे, वो बेंजो नहीं करो, चली। अरे, नहीं करो, बेंजो नहीं करो, चालू कर देना। डफरा के मौन चालू कर ले कहीं नहीं। अरे टिकान विकान लिखवाए के बाद में जब हम जात हन, बिदा लेत हन। चल। हाँ, बिदा तो लेत हन। चल ना तो जाबो ना, हाव, हाव, चल, चल ले। ये जाबो, जाबो कहीं दव दिस गा। कान कट दिस। नींद लगत हे, कान के नींद लगत ना, नींद लगत तेकर से दिए, अउ नींद लगती तभी रहती। देखा तो तेकर दिमाग। चल, चले।